दोस्तों जो कि बेटा वाली तकरीब तेज़ी सां पंहिंजी पुॼाणी तरफ़ वञी रही है। असांजो जेकी तकरीब में खोड़ सारा दोस्त मोहब्बत में अंदाज़ा पहुता आहिनि ऐं असां इतां ई शुक्रगुज़ार आहियूं। असांजो जेकी तकरीब जे एज़ाज़ी महिमान नई टे जे दानिश्वर ज़रई माहिर सिंधाबाद खां बोर्ड जे अॻवान मोहतरम नबी बख्श सची साहब के पाण अचनि पंहिंजा वीचार वञनि। मोहतरम नबी बख्श सचो साईं अब्दुल करीम कुंवरे साहब जे शागिर्द है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। काबिल एहतराम साईं अब्दुल करीम साहब, स्टेज ते वेठल सब मोज़ीन, साम्हूं वेठल काबिल एहतराम शाइर, अदीब, दोस्त, अदड़ियों, सभिनी खे अस्सलाम वालेकुम। साईं अब्दुल करीम जी शख्सियत ते यकीनन ॿ टे जुमिला आउं बि ॻाल्हाईंदुसि, काफ़ी दोस्तनि ॻाल्हायो आहे, पर सची ॻाल्हि आहे त मुंहिंजो इलाही ॾींहंनि हफ़्तनि महीननि खां इहो शदीद ख़्वाहिश हुई त हे जेके दोस्त आहिनि, आज़म भाई आज़म भट्टी आहे, डॉक्टर एजाज़ आहे, आपी रागा जान आगा आहे, डॉक्टर जमाल आहे, या ॿिया सिंधी अदबी संगत वारा दोस्त आहिनि, हिन डिजिटल दौर में जॾहिं घर में चार माण्हू वेठा आहिनि, उहे चार ई मोबाइल खे लॻाए पिया आहिनि या टीवी खे लॻाए पिया, उन दौर में जेकॾहिं तव्हां इल्मी अदबी महफ़िलूं रचाए पिया त आउं सम्झां थो या तव्हांजी हिन दौर में, हिन सिंधी समाज में, हिन सिंधी ॿोली, हिन सिंधी अदब ऐं असां सभिनी लाइ वॾे में वॾी कंट्रीब्यूशन आहे। इहे अव्हां जा जेकॾहिं रवैया न हुजनि, अव्हां जा इहे सिलसिला न हुजनि हा त यकीनन साईं अब्दुल करीम खे असांजे दिलि में साईं जे लाइ मोहबत आहे। इंशाअल्लाह तव्हां हयात रहंदी जेसि ताईं असांजी ज़िंदगी आहे, असीं साईं जे लाइ उहो ई मोहबत अक़ीद रखंदासीं। पर अहिड़े नमूने जीअं असीं सभु साईं जे शान में, साईं जे मान में, साईं जे मोहबत में जेको इज़हार करियो पिया, यकीन उनजो मौक़ो न मिले आहे। ऐं इहा तमामु वॾी ॻाल्हि आहे। अलाह तव्हांखे अञा कामयाबु करे, तव्हांजी सिंधी अदबी संगत जी सॼी टीम खे हिन सिलसिले खे अञा वधाईंदा वञो त जीअं वधि खां वधि हीउ जेको डिजिटल दौर में असांजा 24 कलाक मां जेकॾहिं 12 कलाक वर्किंग आवर्स उन मां 6 कलाक असांजा हिन डिजिटल सिस्टम में ई वञण हलिया, पोइ उन में 6 कलाकनि में 6 मिंटनि जी का ॻाल्हि कम जी हूंदी आहे, बाक़ी ॿियो सॼो वक़्तु इहो उन दौर में जेकॾहिं तव्हां इहे महफ़िलूं रचायो था, वेबूं करियो था त इल्म अदब सां चार अचे, किताब पढ़जनि, ऐं जेके किताब लिखनि था, जेके शाइर जी शाइरी ते पंहिंजी शाइरी ॻाइनि था, पढ़नि था ऐं शाह लतीफ़ ॻाइनि था, उन्हनि खे घुराइजे, उन्हनि सां वीचार वंडिजे। इहा तमामु वॾे में वॾी कामयाबी आहे। इन लाइ तूं मूंखे हिकिड़ो शेर यादि आयो, शाह साईं जो, या वधीक साईं ॿुधाईंदो, चवंदा आहिनि कंडारूं पेरनि तोड़े लख लॻनि, आङुर आङुर थियनि मुड़े छुटूं पेर छुअनि, वीदे ॾांहुं पेरनि जुती रात न पायां। तव्हां चओ भला डिजिटली टेक्नोलॉजी भले केॾी वधी हुजे, पर तव्हां पंहिंजी इहे इल्मी अदबी महकूं क़ाइम दाइम रखंदा, तव्हांखे जस हुजे। साईं अब्दुल करीम जे हवाले सां साईं जे सॼे ख़ानदान सां, सभिनी भाउरनि सां मुंहिंजे भाउ जो जेको तालुक़ु आहे, मुंहिंजो त साईं मोहसिन उस्ताद आहे, पर असांजो उनखां वधीक जेको आहे हिकिड़ो इज़त एतिराम ऐं मोहबत वारो सभिनी भाउरनि सां रिश्तो आहे। सिर्फ़ु साईं अब्दुल करीम न, पर जंहिं साईं जे भाउ सां तव्हां मिलंदा, उन फ़र्द में, उन शख़्स में तव्हांखे उहा ई मोहबत निवड़त मिलंदी। ऐं साईं जे इहो जीन में, साईं जे इहो ख़ानदान में, साईं जे रत में इहा शइ शामिल आहे त मोहबत विराइजे, मोहबत सां ॻाल्हाइजे ऐं मोहबत सां जेके माण्हुनि सां पेश अचे। उस्ताद सभु थींदा आहिनि, तव्हां असां सभिनी जा उस्ताद आहिनि। यकीनन इख़लाक़ जी तक़ाज़ा इहा आहे, समाजी रवैया बि आहे, जेको उमेदु रखनि था त उस्ताद जी असां सभिनी खे इज़त करणी आहे। सभु जिन बि उस्तादनि असांखे पढ़ायो आहे, जेके असांखे मारींदा हुआ, जे दौर में जॾहिं लठियूं लॻंदियूं ॿारनि खे, उन्हनि जी बि असीं इज़त कंदा हुआसीं, ज़ाहिरी ॻाल्हि समाजी तक़ाज़ा आहे। पर आउं सम्झां थो साईं अब्दुल करीम वाहिद उस्ताद आहे जंहिंजी इज़त असीं कोन था करियूं, जंहिंसां असीं मोहबत था करियूं। इहा मोहबत का फॉर्मेलिटी कोन्हे, इहा मोहबत माना माण्हू जंहिंखे चाहींदो आहे न, जीअं चवंदा आहिनि आशिक़ पंहिंजे माशूक़ खे, त शागिर्दनि जे लाइ साईं जेको असांजो जेको आहे, असां शागिर्द आहियूं, साईं असांजो माशूक़ आहे। सची ॻाल्हि इहा दिलवारी आहे त जंहिंजे लाइ एतिरी इज़त ऐं एतिरी चाह थींदी आहे। शागिर्द साईं खे ॿी वॾी जेका ख़ूबी साईं जी मूंखे जेका आउं अॼु इज़हार तव्हां करे दिलि में मुंहिंजी हूंदी आहे, 1984 में मूं हाई स्कूल में दाख़िला वरिती, 6, 7, 8, 86 ताईं उते पढ़ियो। उते साईं पढ़ाईंदो शायदि 8 क्लास वारनि खे, 9th क्लास वारनि खे पढ़ाईंदो। पोइ वरी 87, 88 में दारुल में आयासीं। दारुल में नाम साईं सां मोहबत वेझड़ाइप जेका थी, ऐं लतीफ़ खे ॿुधण जी, लतीफ़ खे सम्झण जी, ऐं लतीफ़ सां मोहबत करण जी जेका
उनसियत ऐं मोहबत चाहत वधी उहा साईं जे विझण जे करे दारुल उलूम हाई स्कूल में वधी। इहो साईं खे ॿुधोसीं, साईं जी शाइरी, साईं जी लतीफ़ जे लाइ मोहबत ऐं साईं जे लतीफ़ खे सम्झाइण जो जेको तरीक़ेकार हूंदो उन एतिरो असांखे वेझो आंदो, एतिरी चाहत ॾिनी। ॿी जेका मूं तव्हांखे ॻाल्हि पियो त वॾे में वॾी हिकिड़ी खूबी साईं जी आहे त उस्ताद आहे, इज़त आहे, पर इज़त खां वधीक मोहबत आहे। इहा तमामु घटि माण्हू खे मिलंदी आहे त इज़त सां गॾु मोहबत मिले। मोहबत बिला गर्ज़ बिला लालच जे, ऐं आउं चवंदो आहियां मोहबत जेका हूंदी आहे बिला गर्ज़ बिला लालच जे सिर्फ़ु ॿिनि रिश्तनि हिकिड़े रिश्ते जी आहे, उहा माउ ऐं पुट जी आहे। माउ पंहिंजे औलाद सां बग़ैर के गर्ज़ मोहबत कंदी आहे, चाहत कंदी आहे, त आउं सम्झां थो असीं शागिर्द साईं सां उहा ई मोहबत करियूं था जेका माउ पंहिंजे औलाद सां कंदी आहे। ॿी वॾी जेका ख़ूबी आउं तव्हांखे ॿुधाइण पियो चाहियां, जीअं मूं अर्ज़ु कयो त 84 खां 86 ताईं तक़रीबन 40 साल थी विया। इन्हनि 40 सालनि में जेका साईं अब्दुल करीम जे शख़्सियत में जेका मूं ॻाल्हि ॾिठी आहे, अॼु खां 40 साल पहिरीं साईं जे तबियत में जेके रवैया ऐं जेका सोच ऐं जेका मोहबत 40 साल पहिरीं हुई, न सिर्फ़ु पंहिंजे शागिर्द सां, हर माण्हू सां, अॼु 40 साल खां पोइ उहा ई साॻी मोहबत ऐं रवैया पंहिंजे किरदार में, पंहिंजे रवैयनि में इहे साॻिया रवैया बरक़रार रखणु तमामु वॾी ॾुखी ॻाल्हि आहे। यानी इहो साईं जी फितरत त यकीनन आहे, साईं जे लाइ जेको आहे सो उहा सोच ऐं रवैया ज़रूरु आहे, पर आउं सम्झां थो जेको साईं इल्मी पोरियो कयो आहे, ख़ासि करे शाह लतीफ़ खे पढ़ियो आहे, हुनखे सम्झिया, उन शाह लतीफ़ जे शाइरी, उन शाह लतीफ़ जे फ़लसफ़े, साईं जे शख़्सियत ते एतिरा असरात विधा आहिनि जो उहा मोहबत ऐं चाहत वारा जेके रवैया आहिनि उहे साईं में 40 साल पहिरीं जेके मूंखे नज़र आया, अॼु बि उहे साॻिया नज़र आया आहिनि। उमेद था करियूं त इहे इनशाला क़ाइमु हूंदा। हिकिड़ी जेका मूं अर्ज़ु कयो त नएं में साईं सां इलाही विझड़ाइप थी, ऐं जेका शेर व शाइरी खे पढ़ण जो बि शौक़ु थियो, सम्झण जो बि शौक़ु थियो। शाह भिटाई जा ख़ासि करे जेके शाह साईं जेको वाल साहिबु शाह हबीब, उहो बि चवंदा शाइर हो। साईं असांखे हमेशह इहे जेके आहिनि कंपेरेटिव जेके आहिनि से शेर ॿुधाईंदो। जॾहिं शाह लतीफ़ ऐं संदसि वाल साहिब जो जॾहिं को मुक़ाबिलो थींदो हो या का कंहिं ॻाल्हि ते डिबेट थींदी शाइर अंदाज़ में जेका थींदी, हिकिड़ो शेर साईं मूंखे ॿुधाए, अञा ताईं उहो कोन थो विसरे। उन ई शेर जे बुनियाद ते काफ़ी साल खां सोचां पियो त उन जॻह ते वेंदुसि। शाह लतीफ़ असां सभिनी खे ख़बर आहे त सदाईं सफ़र में हूंदो, घरां निकिरी वेंदो, महीननि जा महीना, हफ़्तनि जा हफ़्ता, ॾींहंनि जा ॾींहं वाल सां परेशान हूंदो त वाह पुटु केॾां वियो। हिकिड़ो दफ़ो साईं जेको शेर ॿुधायो, अॼु ताईं तक़रीबन इहे सम्झो 36-37 साल थिया आहिनि, अहिड़ो दिलि में रूह में रची आहे। जेका ॻाल्हि शाह हबीब इलाही महीना थी विया शाह साहिबु आयो कोन, जॾहिं वापसि आयो त शाह हबीब जो बाबा किथां वियो त जीअं हिंगलाज वियो, पर हिंगलाज छा जे लाइ वियो त भाउ हुते जेको आहे सो ॾस पियो त पुटु हुते आहे त जेको आहे शाह हबीब जेको हुनखे ॾोरापो ॾिनो पंहिंजे पुट खे, त बाबा कंहिंजे चवण ते वेंदो, चवे स्वामी फ़क़ीर में चवण ते साईं ॿुधायो जेको शेर, त शाह हबीब हुनखे पंहिंजे पुट खे भिटाई साईं खे ॾोरापो ॾिनो त बा कूड़ा सामी कूड़ ॻाल्हाइनि, कूड़ो संदन पंध, कूड़ा सामी कूड़ ॻाल्हाइनि, कूड़ो संदन पंध, होत बसे हर हंधि हू ॾिसी हिंगलाज में। त हाणे शाह साईं वारी शाइरी, फ़लसफ़ो, इंसानियत, उन सां गॾु पे जो एतिराम, वरी उनखे जेको काउंटर करण जे लाइ पे जो एतिराम बि रखिणो आहे ऐं पंहिंजी ॻाल्हि बि मञाइणी आहे। सामी जे रवैयनि खे, सामी जे तरीक़ेकार खे सचो साबित करिणो, जेको साईं असांखे शेर ॿुधायो अॼु ॾींहं त शाह भिटाई हुनखे चयो त सचा सामी सच ॻाल्हाइनि, सचो संदन पंध, हो त वसे हर हंधि पर हुन ॾिठो इलाज में। पीउ जी सचाई खे पियो चइबो आहे तो बि सचो आहीं, पर हू जेको चयो पियो उहो कूड़ो कोन पिया चयो। त अहिड़े क़िस्म जा इलाही सारा मूंखे मुंहुं प्रियन ॿधी वेंदो ॿार में, अहिड़ा इलाही सारा अशार जिन ते माना ॿुधण खां पोइ जेको आहे सो वधीक उत्साह थियो त शाह साईं जे इन कंपेरेटिव शेरनि खे पढ़िजे, उन्हनि जे एनालाइज़ खे पढ़िजे। उन खां पोइ ॿिया बि इलाही शाइर आहिनि, कोई थोरी घणी एॾो वॾो को इल्मी अदबी का पोरियो या एॾी का पढ़ाई कोन्हे, पर जॾहिं टाइम मिलंदो आहे अॼु ताईं कुझु कोशिशि कंदो आहियां त इहे कंपेरेटिव जेके शेर आहिनि, कंपेरेटिव शाइर उनखे पढ़िजे, त इहो शौक़ु या चाहत जेकॾहिं पैदा थी त साईं अब्दुल करीम जे मोहबत जे करे थी। उहो 9th क्लास ऐं 10th क्लास में जेका साईं रवैया ऐं साईं जे सां वेझड़ाइप जे करे शाइरी ॿुधणु सिखणु ऐं पढ़ण जो शौक़ु जाॻियो। हिकिड़ी अहम ॻाल्हि, आख़िरी ॻाल्हि आउं तव्हां कंदुसि, के शायदि दोस्त कोन कई, दारुल उलूम हाई स्कूल 1986 में ठहियो। पहिरियां जेके क्लास हलिया उहे 9 जा ऐं 10 जा हलिया। असीं 9 में आयासीं, हिकिड़ी ॿी बैच आई 10 क्लास जी।
6 ऐं 7 अञा क्लास शुरू कोन थिया ऐं सभिनी खे ॿुधाईंदो हलां साईं अब्दुल करीम यकीनन इन जो ज़ाहिर कोन कंदो दारुल उलूम हाई स्कूल जी जेका बिल्डिंग आहे उहा डॉक्टर अनवर आलमानी साहिब खड़ी कई पर उन दारुल उलूम स्कूल में रूह फूकण वारो साईं अब्दुल करीम थियो इहो साईं अब्दुल करीम जो पोरियो थो जे शाम लतीफ़ शुरू कई जेका 40 साल खां पोइ बि उन जोश जज़्बे सां शाम लतीफ़ अञा ताईं मल्हाइजे पई त बिल्डिंग त खड़ी थी वई डॉक्टर साहब जी यकीन कोशिशूं पंहिंजो हड़ो हड़ो कोशिश करे सिंधी माण्हुनि जे लाइ हिकिड़ो स्कूल खोलियो पर जेकॾहिं आउं सम्झां थो जेकॾहिं साईं अब्दुल करीम न हुजे हा त इहो जेको रूह दारुल उलूम में फूकियो ऐं हेॾी वॾी हिकिड़ी लाट सवे हज़ारे शागिर्दनि जी बहितरीन शागिर्द जी निकिती जंहिंमें ऑफिसर पिया डॉक्टर पिया इंजीनियर पिया इन शागिर्दनि जी लाट खे कढण वारो जेको रूह आहे उहो साईं अब्दुल करीम जे महिनतनि जो रूह आहे उनखे बि यकीनन असांखे साराइणु घुरिजे आख़िर में हिकिड़ी ॻाल्हि आउं गुज़ारिश कंदुसि आज़म भाई खे आगाजान आगा खे डॉक्टर एजाज़ खे हाणे मुंहिंजी बि ॾहनि ॾींहंनि खां ख़्वाहिश आहे हिकिड़ी सदाईं मच कचेरी थींदी दोस्त यार चवंदा या मच कचेरी करे हुओ आहे पोइ वरी चवंदा पोइ सूफ़ी मुंहिंजो राग असीं सभु राग ते हथा आहियूं सॼो सिस्टम वाहिशरो अहिड़ा मसइला राग आहे वधीक को डोर बेत हुजनि ऐं प्लस जेको आहे सो काफ़ियूं हुजनि या वरी जेके थींदा आहिनि काफ़िया थींदा आहिनि उहे हुजनि उन्हनि माण्हुनि खे घुराइजे त आउं आज़म भाई खे गुज़ारिश कंदुसि इनशाला हिन ई वेकेशन में साईं जे शान में आउं रखंदुसि साईं जे शान में रखंदासीं ऐं उनमें इहो आहे त अॼु सोचे पियो त मूं चयो साईं जे लाइ या लुंगी खणी वञा पटको पर मूं इहो सोचे पियो त जेका साईं जे शान में तव्हां सभु दोस्त जेके आज़म भाई वारा चवंदा 25, 30, 40, 50 ते फार्म हाउस ते रखंदासीं माहौल बि सुठो आहे रखंदासीं हूंदी शाम 3 बजे शुरू कंदासीं इनशाला डिनर करे पोइ सभु रवाना थींदासीं पर उन साईं अब्दुल करीम जे शान वारी दावत में आऊं जेको आहे पाण सभु गॾिजी साईं अब्दुल करीम खे पटको ॿधाईंदासीं जंहिंजो असुलु मुस्तहिक साईं अब्दुल करीम आहे उहो त पटका असां पंहिंजे मफ़ादनि ख़ातिर लाइ कंहिंखे न ॿधायो जेके पटके ते छा पर हिकिड़ी चादर जा बि लाइक़ु कोन्हे पर जेके असुलु हक़दार आहिनि इहे असांजे मुआशिरे जा असांजा महिमान आहिनि असांखे मोहबतूं ॾियण वारा आहिनि असां सां मोहबतूं करण वारा आहिनि इहे असुलु हक़दार पटकनि जा आहिनि टोपियुनि जा आहिनि इन करे उन महफ़िल में उन प्रोग्राम में साईं खे पटको ॿधाईंदासीं सभु गॾिजी ऐं प्लस तई दोस्त आज़म भाई वारा आगाजान वारा डॉक्टर एजाज़ साहब मुंहिंजी मदद कंदा त ॿिया जेके हिते माहिर घुराइनि त जीअं हिकिड़ी महफ़िल बि सुठी थी वञे ऐं साईं जो जेको शान आहे उन जी बि हिकिड़ी जेका आहे त गॾियल जेका आहे त तकरीब थिए तव्हां सभिनी जी महिरबानी सिंधी अदबी संगत वारनि जी महिरबानी जो तव्हां हिते सॼो ऐं साईं जे शान में कुझु लफ़्ज़ ॻाल्हाइण जो मौक़ो ॾिनो महिरबानी